नमस्ते प्रणाम। तो का हाल बा। हम आशा करब कि रउआ लोगन ठीक होखब। तो आज एगो बात बता दी कि मगही के सुपरस्टार आशीष यादव के एगो गाना रिलीज होईल बा, जौन गाना के नाम ह पटना से अइलियो गे बहिन। रक्षाबंधन के गाना है जो कि आशीष यादव इंटरटेनमेंट पर रिलीज भेल बा। तो रउआ लोगन जाइए गाना के सुनी। और एक में एगो खास बात ये बा कि राइटर इ गाना के बारे अमन अलबेला और म्यूजिक डायरेक्टर बारे पप्पू भाई और मिक्सिंग कैले बारे टिंकू तूफान केसरी। तो गाना बहुत ज़बरदस्त बाटे। रक्षाबंधन आही वाला बाटे, कुछ दिन बचल बाटे। तो रउआ लोगन जाइए आशीष यादव इंटरटेनमेंट पर और गाना के दबा के सुनी, शेयर करी। हमारी चैनल भोजपुरी VS जानकारी का आप लोग सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी कि आए वाला हर अपडेट हम आप तक पहुंचा सकी। तो चलिए आज के लिए इतना ही। आए वाला वीडियो में हम मिलते हैं आप लोगों से। नमस्ते।